জয় শ্রীরাম, জয় হনুমান। জীবনে যে কোনো ইচ্ছা পূরণের জন্য আমরা প্রত্যেকেই যারা হনুমান ভক্ত তারা প্রত্যেক শনি এবং মঙ্গলবার তো বটেই, এছাড়া বছরের প্রত্যেকটি দিন আমরা হনুমানজির পূজা এবং আরাধনা করে থাকি। এবং হনুমানজির জনপ্রিয় মন্ত্র বজ্রংবাণ, হনুমান চালিসা, পঞ্চমুখী হনুমান গায়ত্রী মন্ত্রর মতো শক্তিশালী মন্ত্র আমরা শ্রবণ করে থাকি। শ্রী শ্রী বজরং বলি হলেন ভগবান শ্রী রামচন্দ্রের পরম প্রিয় ভক্ত। সেই কারণে হনুমানজিকে বলা হয়ে থাকে শ্রী রাম ভক্ত হনুমান। 2024 রাম নবমীতে বিশেষ মন্ত্রটি শ্রবণ করুন এবং পাঠ করুন 108 বার। এই শক্তিশালী মন্ত্রটি আপনি প্রত্যেক দিন শ্রবণ করতে পারেন, কিন্তু এই বিশেষ মুহূর্তে অর্থাৎ রামনবমী, হনুমান জয়ন্তী এমনই বিশেষ শুভ মুহূর্তে যদি এই মন্ত্রটি পাঠ এবং শ্রবণ করা হয়, করার ফলে কর্মে উন্নতি, ব্যবসায়ে উন্নতি, সংসারে উন্নতি, সুখ, শান্তি, সমৃদ্ধি, যে কোনো আটকে থাকা কাজ, যে কোনো রকম সংকট থেকে, এছাড়া শত্রুনাশ, সব কিছুই সম্ভব এই শক্তিশালী মন্ত্রের প্রভাবে। রামনবমীর আগের মঙ্গলবার সন্ধ্যায় স্নান করে হনুমান মন্দিরে যান। যারা নিজের মনস্কামনা পূর্ণ করতে চান, হনুমানজিকে সিঁদুর, লাল কাপড় অর্থাৎ লাল শালু, লাল ফুল, চামেলি অথবা সরিষার তেলের প্রদীপ জ্বালিয়ে, ধূপ জ্বালিয়ে আরতি করুন এবং হনুমানজিকে লাড্ডু, জিলেপি, ছোলা, গুড়, কলা ইত্যাদি নিবেদন করুন। তার সাথে সাথে সুন্দরকাণ্ড, হনুমান চালিসা, বজ্রংবাণ পাঠ করতে পারলে তো সোনায় সোহাগা। যদি না সম্ভব হয়ে থাকে তাহলে এই শক্তিশালী মন্ত্রটি শ্রবণ করুন অথবা পাঠ করুন 108 বার। চলুন তাহলে শ্রীরামজিকে এবং হনুমানজিকে প্রসন্ন করতে এবং বিশেষ কোনো মনোবাঞ্ছা পূর্ণ করতে এই শুভ মুহূর্তে আমরা হনুমানের এই শক্তিশালী মন্ত্র শ্রবণ করি 108 বার। ओम श्री हनुमन्ते नमः। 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 ओम
श्री हनुमन्ते नमः। ॐ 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 श्री हनुमन्ते नमः।
ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्
ॐ श्री हनुमन्ते नमः। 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 ॐ श्री हनुमन्ते नमः।
ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ
श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः।
ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः। ॐ श्री हनुमन्ते नमः।
ओम श्री हनुमन्ते नमः। ओम श्री हनुमन्ते नमः। ओम श्री हनुमन्ते नमः। ओम श्री हनुमन्ते नमः। ओम श्री हनुमन्ते नमः। ओम। जय श्री राम, जय हनुमान। जय श्री श्री अंजनी पुत्र पवन पुत्र श्री राम भक्त हनुमान। प्रिय भक्तबृंदरा, আমরা শ্রী শ্রী হনুমানের এই শক্তিশালী মন্ত্র শ্রবণ করলাম 108 বার। বছরের প্রত্যেকটি দিন এই মন্ত্র শ্রবণ করতে পারলে অসাধারণ ফল আপনারা পেতে পারেন। তাছাড়া এই বিশেষ দিনে, এই বিশেষ মুহূর্তে আপনারা মন্ত্রটি পাঠ এবং শ্রবণ করতে পারলে বিশেষ উপকার পাবেন। প্রিয় হনুমান ভক্তরা, আমার সাথে বলুন এবং কমেন্ট বক্সে অবশ্যই জয় শ্রী রাম, জয় হনুমান লিখতে ভুলবেন না। জয় শ্রী রাম, জয়।